कर्मा देखे ला जाबो, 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 कर्मा देखे ला जाबो। कर्मा के हरियर डारा वो, चल बगिया मा कर्मा देखे ला जाबो। कर्मा के हरियर डारा वो, चल बगिया मा कर्मा नाचे ला जाबो। नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। अउ आज हमर बीच में बैठे हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ लोक गायक उद्धव राम साहू जी हे। अउ आज उखर सन हमन गोठ बात करबो अउ जानबो इखर कलाकारी जीवन के बारे में, इखर व्यक्तिगत जीवन के बारे में। अउ मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, सर मन के जो गीत हे, आकाशवाणी में लगातार हमन ला जो है सुनाई देथे। आकाशवाणी के साथ साथ टेलीविजन में घलोक इखर मन के गीत ला हमन ह सुनथन अउ देखथन। अउ अलग-अलग प्रकार के छत्तीसगढ़ी पारंपरिक गीत संगीत ज़्यादातर एमन ह गाथे। अउ आज इखर मन संग हमन ह गोठ बात करबो अउ जानबो इखर पूरा कला जीवन के यात्रा के शुरुआत कैसे होइस हे, कहाँ रहना होथे, का काम बूता करथे। तो बिल्कुल संगवारी हो, आप मन बने रहो हमर ये इंटरव्यू में। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। हाँ दिलीप भाई, पूछव, का पूछहू? जी। जी। सर, आप मन के तो गीत संगीत ला हमन लगातार आकाशवाणी में और टीवी मन में देखत सुनत रहथन। जी। आप मन ये बताहू कि आप मन के जन्म कहाँ होइस हे, कब के होइस हे, एला बताहू और शिक्षा के बारे में बताहू। जी, मोर जन्म दिलीप भाई वैसे हमर पुराना गांव हे, बेमेतरा जिला पड़थे आजकल, पहली दुर्ग जिला रहिस हे, नगधा करके। वहाँ पढ़ाई लिखाई प्राइमरी तक होइस। ओकर बाद फिर पढ़े लिखे बर मारो आ गेन, 11वीं तक वहाँ पढ़ाई होइस। फिर भाटापारा कॉलेज में पढ़ाई होइस स्नातक तक के। अउ आजकल अब हमन भाटापारा में ही बस गए हन, करीब 35-40 साल हो गए हे। जी। अउ मोर जन्म ह ग्राम नगधा, जेन बेमेतरा जिला में हे, वहाँ होइस 1964 में। जी। जी। हाँ, त अभी वर्तमान में कहाँ रहना होथे और अभी आप मन ह कला संगीत के क्षेत्र से जुड़े हो, ओखर अलावा अउ का काम बूता करथव? मैं ह खास अभी तो भाटापारा में हे मोर निवास, लेकिन चूँकि मैं सरकारी नौकरी में हवं बालोद में, तो अब रहना बालोद में ही होवत हे नौकरी तेकर सेती। हाँ। जी। जी। तो कला संगीत के क्षेत्र में कैसे टाइप के आप मन के रुचि होइस हे, कैसे शुरुआत होइस हे, ओला थोड़ा बताहू सर आप मन। जब छोटे-छोटे रहन त हमर गांव म रामायण होवत रहय, नाटक होवत रहय, तो हमर पिताजी ह श्री चैन राम साहू, ओ समय के बहुत बढ़िया कलाकार रहिन हे ओमन, अउ हमन ला हमेशा प्रेरित करय कि बेटा तुहू मन संगीत के क्षेत्र म आवव, ये बहुत बढ़िया चीज़ हे, बहुत आत्मिक सुख शांति मिलथे, सम्मान मिलथे, तो हमन ला प्रेरित करय। अउ वो नाचा भी म गावय, ब्रह्मानंद के भजन गावय पुराना पुराना, ओला देख के हमू मन ला इच्छा जागृत होइस। और हमर पिताजी ह हमला ये लाइन म लाए बर बहुत प्रयास करिस, अउ हमला विरासत में मिले समझो एला। जी, जी। जी। तो आपके उमर कतेक रहिस होही तब आप मन ह कोई मंच में जब प्रस्तुति दे हो, वो दौर ला आप मन याद करना चाहो सर? जी, जी, बिल्कुल। मैं ह वो समय 9-10 साल के रहेंव, जेन समय हमन ला पहली रामायण के मंच में भेजिस बाबूजी ह कि रामायण से चालू करो, और वहाँ से फिर पहली मंजीरा बजावन अउ गावन कोरस, वहाँ से ही शुरुआत होइस। और धीरे-धीरे फिर सब संगत मिलत गिस अउ सीखे भी मिलिस अउ आगे बढ़त गेन। जी। जैसे छत्तीसगढ़ के अलग-अलग क्षेत्र में हमन जाबो त कहीं ना कहीं गीत, संगीत अउ बोली भाखा में परिवर्तन रथे निश्चित रूप से। तो ओ तरफ के जो आप मन के गीत संगीत के जो माहौल रहिस ओ दौर में, कैसन टाइप के गीत संगीत बजे, का कुछ रहय, थोड़ा गा के थोड़ा हमर दर्शक मन ला सुनातेव कहत रहेंव। बिल्कुल, बिल्कुल। ओ समय सब पुराना गीत संगीत ही मन बजे। अउ ओ समय तो बैताल राम साहू, मिथिलेश साहू, इकरे गीत मन रेडियो में, टेलीविजन तो नहीं रहिस ओ समय, बहुत कम, इक्का दुक्का घर रहय, त रेडियो म सुनन, त उंकरे गाना मन सब ज़्यादा सुनाई देवय। अच्छा। तो कुछ गाना ऐसे हे जेन मन हमर मन मस्तिष्क में हे ओ समय के, अउ वही हमर प्रेरणा बनिस, जी, जी। वही गीत संगीत मन। जैसे गा के बताओं एक आध ठो। जी, जी, सर। ये मिथिलेश भैया के गाना हे, मिथिलेश साहू जी के। आजा बे, आजा बे, आजा बे वो, आजा बे, आजा बे, आजा बे ना, अमरैया के तीर, गोरी आजा बे ना, अमरैया के तीर, बही आजा बे ना। आजा बे, आजा बे, आजा बे वो, आजा बे, आजा बे, आजा बे ना, अमरैया के तीर, गोरी आजा बे ना, अमरैया के तीर, बही आजा बे ना। अइसने टाइप के गीत सब चलय वो समय। जी, जी। जी। जी सर, तो जैसे आप मन गीत संगीत के लाइन में जब आगे बढ़त गेव और बड़े होत गेव आप मन ह, तो फिर कोई लोक संस्था से आप मन के जुड़ाव होइस हे या फिर खुद के ऐसे संस्था खोले हो आप मन? हाँ जी, मैं ह जब 9वीं पढ़त रहेंव, तब मैं हारमोनियम बजाए ल सीख गे रहेंव। अउ ओ समय एक गांव में ही सुरहुत्ती के अंजोर नाम से एक छोटे से लोक कला मंच खोले रहेंव, जब मोर छोटे बहिनी ह, जेकर चंपा नाम हे, वो ह गाना गवाए मोर संग, अउ फीमेल आवाज़ में वो ह गावे, मेल आवाज़ में मैं ह गावंव। अउ मोर छोटे भाई माधव साहू, वो ह डांस करे, कॉमेडी भी करे। अउ हमर पिताजी ह हमन ला देख देख के ये सब चीज़ में खुश भी होवे अउ प्रेरित भी करे। जी। जी। कौन से सन के बात रहिस होही सर, वो दौर में? ये ह मोर ख्याल से 1977-78 के बात आय ह। जी, जब छोटे छोटे रहेन, पाँचवीं छठी में पढ़त रहेन ओ समय। जी, ओकर बाद फिर वही 15-16 साल के होएन, हाई स्कूल में आएन, त फिर अउ सब प्रेरणा मिलत गिस सीखे के, अउ अच्छा अच्छा अनुभव होवत गिस, अउ एला सब आत्मसात करेन। जी। तो आप मन जब स्कूली जीवन में रहे हो, तो ओ समय भी आप मन स्कूल में भाग लेत रहे हो सर, गीत संगीत में? हाँ, बिल्कुल, स्कूल में हमेशा मैं भाग लेवंव, अउ लइका मन के रिहर्सल भी करंव, मैं स्वयं भाग लेवंव। जी। जी। गुरुदेव, जैसे आप मन के गुरु जी रहे, मास्टर जी, ओ मन का कुछ, उखर मन के का रिएक्शन रहे जब आप मन ह संगीत के लाइन से जुड़े रहे हो? तो पढ़ाई लिखाई के जैसे बात करबो, पढ़ाई लिखाई में आप मन कैसन टाइप के छात्र रहे हो? मैं ह संगीत के साथ साथ शुरू से ही मैं सिर्फ जीवन में दो काम करेंव, एक तो संगीत में ध्यान देंव, गाना बजना, और दूसरा पढ़ाई लिखाई। पढ़ाई लिखाई में मैं बहुत सही रहेंव, कभी भी मैं अनुत्तीर्ण नहीं होएंव। और साइंस लेके पढ़ाई करेंव, बीएससी तक पढ़ाई करेंव। मोर संगीत के क्षेत्र में पढ़ाई ह कभी भी, संगीत ह बाधा नहीं बनिस मोर पढ़ाई के क्षेत्र में। मैं दोनों ल टाइम देंव बराबर। जी, जी। जी। सर, आप मन के आकाशवाणी में लगातार गीत बजथे, कर्मा देखे ला जाबो। जी। लगातार हमन ला सुनाई देथे, अउ बड़ा सुघर पारंपरिक गीत गाए हो आप मन ह। जी, जी। थोड़ा हमर दर्शक मन ला सुनाते हो, कहत रहेंव, ओखर बाद फिर गोठ बात के सिलसिला जारी रखते। जी, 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 बिल्कुल। कर्मा देखे ला जाबो, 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 कर्मा देखे ला जाबो। कर्मा के हरियर डारा वो, चल बगिया मा कर्मा देखे ला जाबो। कर्मा के हरियर डारा वो, चल बगिया मा कर्मा नाचे ला जाबो। बहुत सुघर सर। अधिकतर गीत आप मन के हमन पूरा पारंपरिक गीत संगीत रथे आप मन के। जी। संगीत भी आप मन देथव सर? हाँ, संगीत भी देथंव कुछ कुछ गाना मन मा। जी, जी। ये ह मोरे संगीत हे, ये मा के सब जितना आकाशवाणी में गाए हों गाना मन सब मोरे संगीत हे। जी। जी। आकाशवाणी में कैसे टाइप के आप मन के बात करबो शुरुआत होइस, काखर मार्गदर्शन में आप मन आकाशवाणी में गए हो, कैसे, मतलब कतेक गाना के रिकॉर्डिंग होए होही? जी, मैं ह जब, अब संगीत में रुचि तो बचपन से हे। अब एला सब सुन के संगीतकार मन, हमर गुरुदेव मन कहे कि तैं गाथस बढ़िया, तैं रेडियो टीवी वगैरह में प्रयास कर, काबर कि गाँव में रहे रहिबे तोला कोन जानही। तो ये सब हमर गुरुदेव मन के प्रेरणा हे, हमर आदर्श मन के सब प्रेरणा हे। अउ हमला आकाशवाणी में भेजे के उनकरे श्रेय हे। अउ आकाशवाणी में मोर बहुत अकन गाना रिकॉर्ड होए हे, अउ वो लगातार अभी बजत हे। जी। जी, जी। कौन से सन में आप मन के, मतलब, चयन होइस सर आकाशवाणी में? मोर आकाशवाणी में चयन 2019 में, 2019 में होइस चयन। अउ वहाँ से फिर लगातार रिकॉर्डिंग वगैरह होके सब बीच बीच में गाना बाजत रहिथे। अउ टीवी में तो 2008 से मैं लगातार मोर गाना के प्रसारण होत रहिथे। बहुत सारा चैनल में, प्राय हर चैनल में, INH channel में, IBC channel में, जी छत्तीसगढ़ मध्य प्रदेश चैनल में, एमन में बहुत सारा गाना लगातार प्रसारण होवत रहिथे। जी। जी। आप मन आदर्श कोन ला मानथो? आप कला संगीत के ये क्षेत्र से जुड़े हो, तो कोई आप मन के गुरु होही, जेखर ला आप मन ला सिखाए होही? मैं जैसे भैया मिथिलेश साहू के नाम लेंव, ओकर गाना ल मैं रेडियो में सुनों तो हमेशा मैं रोमांचित हो जाऊँ। मोला इतना अच्छा लगे ओकर गाना, ओकर आवाज़ ह, अउ वो मोर प्रेरणा स्रोत है, वो मोर आदर्श है। केदार यादव आदर्श है, बैतल राम साहू वो समय धूम मचावय, ओकर हर गली हर गांव में बैतल राम साहू के गाना बजय, उहू ह मोर आदर्श है। तो वैसे लक्ष्मण मस्तुरिया जी, तो ऐसे बहुत अच्छा अच्छा कलाकार मन ल सुन सुन के मोला प्रेरणा मिलिस, अउ ओकरे ही आशीर्वाद है, कहे जाए कि थोड़ा बहुत जन गाय ल सीखे हन। जी, जी। जी। सर, परिवार के बारे में हम जिक्र करना चाहबो, आप मन के परिवार में कौन कौन रहिथव, के झन आप मन के बाल बच्चे, ओहू ल थोड़ा बतातेव का? जी, अब वैसे परिवार तो हमारा लंबा है। जी। हमन तीन भाई होथन अउ चार बहिनी होथन, अउ अभी मोर साथ हमन दोनों झन हन, अउ दू झन मोर लइका है, एक गुड़िया है, जेन ह शासकीय नौकरी में है, अउ लड़का भी शासकीय नौकरी में है, अउ वहू कला के क्षेत्र में काम करत है, लड़का भी सुमित साहू है। आप मन के एक और गीत के मैं जिक्र करना चाहूँ सर, मोहनी के माया माया करके एक गीत है, जी। वो भी लगातार आकाशवाणी में आत रथे। जी। थोड़ा ओहू ल सुनाते, ओकर बाद फिर जारी रखते हैं सर गोठ। जी, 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 बिल्कुल। मोहनी के माया, माया मा मताए, जोगनी के माया, माया मा सताए। मोहनी के माया, माया मा सताए, मोहनी के माया, माया मा सताए। ओला देख के होगे दीवाना रे, मोहनी के माया, माया मा मताए, जोगनी के माया, माया मा सताए। बहुत सुघर सर। सर, आप मन के जैसे गीत के बात करबो तो गीत के रचना स्वयं करथो कि आप मन के साथी कोई गुरुदेव मन आप मन ला देत होही? मैं ह वैसे गीत के रचना नहीं करौं दिलीप भाई, मोर गुरुदेव है जैसे मिथिलेश शर्मा जी है, हमर साथी भी है, साहित्यकार भी है अर्जुंदा के। जी। ओकर गाना ल मैं बहुत सारा गाए हौं, अउ आज भी ओकर से मोला गाना मिलत रहिथे। अउ हमर साथी जैसे लक्ष्मण देशमुख जी है, महेंद्र कोठिया जी है, कुछ बहुत सारा पारंपरिक गीत है, जेन हमर धरोहर है, जी। ओमन ला मैं गाथौं। जी, जी। जी। आप मन के जैसे बात करबो, आप मन के बारे में हमन ह सुने हन कि आप मन बहुत अकन जो गीत है हमर छत्तीसगढ़ के, जब जितना भी बड़े-बड़े सब कलाकार मन गाए हैं, पूरा आप मन संग्रह करके रखे हो एक डायरी में, सबके गाना ला लिख के रखे हो और बीच-बीच में आप मन गात रहथो। जी। एखर का कारण है कि आप मन पूरा संग्रह करके रखे हो? संगीत से रुचि तो मोला बचपन से हवय। तो मैं पढ़त रहूँ तभो, पढ़ते पढ़त मैं ह कापी के पीछे तरफ, जैसे रेडियो में, अउ रेडियो सुनत सुनत मैं पढ़ाई करौं। जी। रेडियो ल कम साउंड में रखे रहूँ, एती पढ़ाई भी चलत रहय, अउ जैसे ही कोई अच्छा टाइप के गाना लगे, तुरंत मैं ह पढ़ाई ल तो जारी रहय, ओला बंद करके कापी के पीछे साइड, जी। गाना मन ला लिख डारों पूरा। अउ आज मोर मेर छत्तीसगढ़ के 50 साल पुराना जितना भी गायक गायिका है, बहुत सब हिट हिट गाना है, नया गाना भी है, करीब 1,500 से 2,000 मोर मेर गाना के संकलन है। अउ वो गाना मन ला मैं ह आज भी गावत रहिथौं, वो गाना मन में जान है, बहुत आनंद लगथे वो गाना मन ला। जब भी मैं घर में बैठथौं, प्रैक्टिस करथौं, तो प्रायः वो गाना मन ला मैं ह गाते रहिथौं हारमोनियम में। जी, एक आध गाना के जिक्र करना चाहूँ सर, आप मन? जी, बिल्कुल। बैतल राम साहू गाना देखो, पुराना। लीम अउ आमा के छाँव रे, लीम अउ आमा के छाँव रे, उही नरवा के, उही नरवा के तीर मोर गाँव रे, नरवा के तीर मोर गाँव रे। लीम अउ आमा के छाँव रे, लीम अउ आमा के छाँव रे, उही नरवा के, उही नरवा के तीर मोर गाँव रे, नरवा के तीर मोर गाँव रे। क्या बात है सर। सर, जैसे आप मन अभी वर्तमान में कौन से सांस्कृतिक संस्था से जुड़े हुए हो आप मन? मैं ह वर्तमान में श्री राकेश साहू कृत संगी के मया गुंडरदेही, ओकर संस्था से जुड़े हव मैं ह। अउ लगातार हमर प्रोग्राम देवत रहिथन। अभी नवरात्रि में लगातार प्रोग्राम हवय, दिवाली के बाद अउ प्रोग्राम हे, तो ओकरे साथ जाथव मैं ह। जी, जी। जी। सर्विस में रहते हुए भी आप मन समय निकाल लेथो, तो ये कतेक चुनौतीपूर्ण रथे सर? काबर कि ये कहीं ना कहीं आप नौकरी करके भी आथव, फिर नाइट में कार्यक्रम में जाना है, जी, जी। तो घर परिवार में घलोक आप मन कभी ऐसे दौर आत होही कि समय नहीं दे पात हो? जी, जी। अब जब भी अच्छा काम करहू दिलीप भाई, तो चुनौती तो स्वीकार करे ल लगथे, जी। अउ ओही ल मैनेज करके चलना है, ओही ल व्यवस्थित करके चलना है। चूँकि हम शासकीय कर्मचारी हन, जी। त हमला ये भी ध्यान रखना है कि हमर शासकीय कार्य बाधित ना हो, बार बार अनुपस्थिति होना भी अनुचित है। तो हम ओही ल मैनेज करथन। अउ खाली टाइम में गीत संगीत ला ध्यान देथन। जनरली हम छुट्टी के दिन ला ज़्यादा चयन करथन, जी। या फिर अधिकारी मन ला निवेदन करके छुट्टी ले लेथन। तो ये तरह से अभी तक वैसे कोई विघ्न बाधा नहीं आए हे और सब अधिकारी कर्मचारी मन बहुत सपोर्ट करथे। जी। सबो झन के सहयोग से आप मन निरंतर जुड़े हुए हो संगीत के क्षेत्र से। आप मन गाना गाथव, जी। ओखर अलावा अउ जैसे बात करबो त अउ का का विधा से जुड़े हुए हो आप मन, जैसे अभिनय के या नृत्य या फिर वादन, का का है, कुछ ओला भी बताहू सर आप मन। जी, मैं ह वादन ही मोर मुख्य है, हारमोनियम वादन, ओमा मैं जुड़े हुए हूँ। और गायन तो है ही है, जी। बाकी अउ कोई विशेष विधा नहीं है, है ना? दो विधा ही मतलब मैं ज़्यादा ध्यान दे हूँ, गायन और वादन, हारमोनियम। जी, जी। जी। अभी इतना साल के लंबा अनुभव है आप मन के कलाकारी क्षेत्र में, छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ के जैसे बाहर करबो तो आप मन कहाँ कहाँ ऐसे जो है दे हो आप मन प्रोग्राम, ओहू थोड़ा बताओ सर। छत्तीसगढ़ के प्रायः पूरा छत्तीसगढ़ के छोटे बड़े गांव शहर सब में मैं प्रोग्राम दे चुके हूँ। और छत्तीसगढ़ के बाहर महाराष्ट्र है, भोपाल है, उड़ीसा है, यहाँ भी सब में प्रोग्राम दे चुके हैं और लगातार देते हौं। और टीवी के माध्यम से तो हमर गाना ला विदेश भी में सब सुनथे मोर गाना ला। और चैनल वाले मन बताथे कि विदेश के मन वहाँ कमेंट्स भी करथे, रिप्लाई भी करथे। ये चैनल वाले मन के द्वारा मोला पता चलथे। जी, जी। जी। बिल्कुल, आप मन के जो गीत है, जो शब्द रथे, वाकई में न केवल छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ के बाहर भी जो है सुनथे, विदेशों तक जावत हे। जैसे हम बात करबो सर, अभी के जो गीत संगीत हमन सुनथन, अउ आप मन हा जो गीत गाथव, एकदम पारंपरिक आप मन हा गाँव से जुड़े हुए, माटी से जुड़े हुए गीत गाथव। अभी जैसे हमन देखथन तो कुछ अलग टाइप के गीत सुने बर मिलथे। तो अभी गीत ला आप मन हा कैसे देखथव, और जो पुराना गीत संगीत है जो आप मन गाथव, ओखर बारे में थोड़ा बताओ सर। बहुत बढ़िया प्रश्न करे हव आप। अउ ये प्रश्न बहुत महत्वपूर्ण तेकर सेती है, काबर जेमा हम पैदा होएन, जेन मिट्टी म, छत्तीसगढ़ महतारी, छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति का है? नाचा, कर्मा, सुआ, ददरिया, पंथी, रीलो, ये यहाँ के संस्कृति है। ये छत्तीसगढ़ के पहचान हमर संस्कृति से है, हमर संगीत से है। आज के कलाकार मन ला मैं निवेदन भी करहूँ कि ओमन हमर थाती ल मत छोड़ें, हमर धरोहर के गीत संगीत मन ल मत छोड़ें। प्रयोग भी करें तो ओमा फुहड़ता मत लाएं। प्रयोग करना चाहिए, समय के अनुसार प्रयोग भी होथे, लेकिन ओमा फुहड़ता से बचें, ऐसे मोर निवेदन है। जी, जी। सर, आप मन जब छोटे रहे हो नानपन में, जी। तो नानपन में जब कार्यक्रम आप मन देखे बर जाते हो कोई गांव में, का कुछ माहौल रहा है, कैसे टाइप के कार्यक्रम होवय वो दौर के, जैसे आप मन के नानपन के, ओखर अनुभव थोड़ा बताते हो, काखर कार्यक्रम ला आप मन हा ज़्यादातर देखव? पहली प्रोग्राम बहुत कम होवय, अउ होवय तो ये दे पंडवानी होवय या बैतल राम साहू प्रोग्राम होवय, सोनहा बिहान होवय, नवा बिहान होवय, है ना, अउ चंदैनी गोंदा होवय, त ऐसे यही मन सब पहली के मुख्य संगीत के माध्यम रहिन हे। अउ जब एक गांव होवय दिलीप भाई, तो कम से कम 50-60 किलोमीटर तक आदमी मन दौड़ के जाए, जबकि वो समय प्रचार प्रसार के भी कोई बहुत ज़्यादा माध्यम मोबाइल वगैरह नहीं रहिस हे, लेकिन पाम्पलेट छपवा के गांव-गांव सब चिपकावें कि फलाना प्रोग्राम है, अउ ओकर सब इंतजार करत रहें। अब वहाँ जब जाके देखते हैं तो आजकल के जोन चमक दमक मंच है वैसना नहीं रहय, बहुत सिंपल मंच रहय। अउ दर्शक मन रात भर बैठ करके पूरा सुबह के होवत ले टस से मस नहीं होवय, अपार भीड़। जी। हाँ, अब वैसना भीड़ तो आजकल अब देखे ल नहीं मिले। काबर, कई ठो प्रोग्राम हो गए और जगह जगह प्रोग्राम होवत हे। और वो समय के जोन याद करथौं मैं, आज भी मैं बहुत रोमांचित हो जाता हूँ। जी, जी। जी। अब वो दौर लौट के तो नहीं आए, लेकिन जी कहीं ना कहीं जो पुराना, जो पुरखा हमर रिहिन हे, ओमन हा जो नींव रखे रिहिन हे, अउ आज आप मन हा निरंतर ओला जारी रखत हो, आप जैसे सब कलाकार मन हा। सर, एक आध और गीत आप मन के जो होही, जो पसंदीदा होही, तेला थोड़ा सुनाना चाहूँ आप मन। बिल्कुल। एहू गाना आकाशवाणी में बजथे। जी। अउ ए ह मोर दोस्त अउ शिक्षक श्री मिथिलेश शर्मा जी के गाना है, बहुत बढ़िया गाना है। तोरे कोरा म जीना मरना, तोरे कोरा ले कहाँ टरना, तोरे कोरा म दिन बिता के, तोरे कोरा म दाई जरना वो, तोरे पाँव परँव वो। ए मोर धरती मैया, मैं तोरे पाँव परँव वो। ए मोर धरती दाई, मैं तोरे पाँव परँव वो। तोरे कोरा म जीना मरना, तोरे कोरा ले कहाँ टरना, तोरे कोरा म दिन बिता के, तोरे कोरा म दाई जरना वो, तोरे पाँव परँव वो। ए मोर धरती मैया, मैं तोरे पाँव परँव वो। ए मोर धरती दाई, मैं तोरे पाँव परँव वो, तोरे पाँव परँव वो, तोरे पाँव परँव वो, तोरे पाँव परँव वो। बहुत सुघर सर। सर, जैसे हमन बात करबो, जैसे आप हारमोनियम प्ले करत हव, तो एला जैसे कोई सीखना चाहत हे, एकदम फ्रेश हे, सीखना चाहत हे, त का का जैसे एकदम चीज़ के ध्यान रखे के जरूरत हे और कतेक दिन में सीख सकत हे? हारमोनियम सीखना है तो यह बहुत सरल है। जी। हारमोनियम का है, सुर भर तो मिलाना है। हमला कोनो नहीं सिखाए, जी। ना हमला गायल सिखाए कोनो, ना हमला कोई बजायल सिखाए। हमर पिताजी ह हारमोनियम ला लाके घर में रख दिस। ओला आवत नहीं रहिस बजाए वजाए ला, अच्छा। लेकिन शौक बहुत रहा है ओला। तो हारमोनियम ला लाके रख दिस, कोई गाँव गिस तेन डहार ले सीधा धर के ले आइस ओहा, "ये दे तुँहर बर लाए हँव।" त हमन ला तो आबे नहीं करे। अरे तो बजावन तब तो सीखो भाई, बजावत रहो तहाँ सीख जाओ। तो बिगड़े तो सब हाँसे, तो का हँसइया ला हाँसन दे, ओकर तुमन ला चिंता नहीं करना है। तुमन ला बस सुर में मिलाना है, तुम्हर आवाज़ ह कौन मेर मिलत हे, और धीरे धीरे प्रैक्टिस करत रहो, तहाँ बजायल सीख जाहू। तो वास्तविक में हमर पिताजी के जौन बात है, 100% सही निकलिस। हमन हारमोनियम ल अइसने धर के गावत रहन, अउ सीख गेन बजायल तहाँ ले। कतेक दिन लगिस होही सर, एक आध ठन गीत में एकदम बजा? आप एक दू ठो गाना ल बजावा, तहाँ सबे गाना ल बजा डरहू। जी, जी। काबर सात स्वर म त बंधे हे, सा रे गा मा प ध नि सा। हाँ, सब गाना तो वतकेच में बंधे हे। तो एक दू ठो गाना ल जैसे आप सीख गए हो, तो सब गाना के आप ल अंदाज होगे कि मोर सुर ह कौन मेर जात हे, कहाँ तक मोर रेंज ह जात हे। तो बहुत कोई बड़े बात नहीं है हारमोनियम बजाना। आदमी लगातार यदि सीखना चाहे तो सप्ताह भर में भी सीख सकथे, महीना दिन भी लग सकथे। आपके रुचि के ऊपर है दिलीप भाई, जी, जी। आपके लगन के ऊपर है। सीखना कोई बहुत बड़े बात नहीं है। जी। सर, आप मन ज़्यादातर कौन से जो है विधा ला, जो है विधा में गाना पसंद करथव? कौन कौन से विधा में अधिकतर गाना गाए हो आप मन? मोला देखो, नाचा जोन हमर छत्तीसगढ़ के धरोहर है, नाचा से ही ये मन सबके उत्पत्ति है। नाचा अउ ददरिया, जी। दू ठो हमर छत्तीसगढ़ के मेन धरोहर है। तो नाचा शैली मोला सबसे बढ़िया लगथे, काबर ओमा थोड़ा से उचान भी लगथे गाए बर, अउ थोड़ा मन भी अलग टाइप के लगथे, अउ नाचा ल सब पसंद करथे। तो एक नाचा शैली में आप ला दो लाइन गुनगुनावत हूँ। सर, बिल्कुल सर। मिथिलेश शर्मा जी के रचना एहू हा। जी। महल अटरिया मांगे म मिल जाए, धन अउ दोगानी जोरे ले जुर जाए। ये महल अटरिया मांगे म मिल जाए, धन अउ दोगानी जोरे ले जुर जाए। मुड़ी ला मड़ा दे डेरौठी खाल्हे तोर, मुड़ी ला मड़ा दे डेरौठी खाल्हे तोर। मंगनी मा कोनो मया नइ तोपाए, मंगनी मा कोनो मया नइ तोपाए। क्या बात है सर। ज़्यादातर आप मन जैसे गीत गात हो तो आप मन के साथ गायिका ज़्यादातर कौन रथे? मोर संग अधिकतर गाना मन ला गाए हे भगवती साहू जी, जेन हमर संगीत मया टीम के गायिका हे, वो गाए हे। अउ बालोद से भी लइका मन गाए हें। मोर ऐसे कोई बंधन नहीं है कि इहीच ह मोर संग गाही। जेन अच्छा गाथे, जेन मोर आवाज़ से मैच होथे, ओला रुचि है, तो मैं कोई भी गायिका मन संग गा लेथंव। जी। जी। सर, यदि जैसे आप मन हा ये विधा से जुड़े हो, गायन के विधा से, तो जैसे कोई अलग जो संस्था वाले हैं, जेन में अभी जात हो, तो में जातेच हो आप मन हा, कोई दूसर अउ संस्था वाला मन बुलाथे, तो जात हो कि नहीं जाओ आप मन? हाँ, खाली रहिथंव अउ मोला योग्य समझथे तो मैं जरूर जाथंव। मोला कोई पाबंदी नहीं कि ओमा नहीं जाऊँ, एमा नहीं जाऊँ, बिल्कुल जाथंव। जी। जी। सर, जाए के बेरा होवत हे, एक ठन जस गीत सुनाते हो, कहात हे, हाँ, ओकर बाद फिर विदा लेतेन। बिल्कुल, बिल्कुल। अब इहू मोर आकाशवाणी में बजथे जस गीत ह, पारंपरिक जस गीत हे। इतना के बेरिया कउन देव ला सुमिरंव, इतना के बेरिया कउन देव ला सुमिरंव, लेहंव मैं भवानी तोरे नाव हो माँ। मैया लेहंव मैं भवानी तोरे नाव हो माँ। सुरहीन गैया के गोबर म गाय माँ, खूंट धरी अंगना लिपाय माँ। मैया खूंट धरी अंगना लिपाय माँ। कामा चढ़ावंव मैं तो नरियर धोतिया, कामा चढ़ावंव सिर सेंदूर माँ। मैया कामा चढ़ावंव सिर सेंदूर माँ। ब्रह्मा चढ़ावंव मैं तो नरियर धोतिया, माता ला चढ़ावंव सिर सेंदूर माँ। मैया माता ला चढ़ावंव सिर सेंदूर माँ। इतना के बेरिया कउन देव ला सुमिरंव वो, लेहंव मैं भवानी तोरे नाव हो माँ। मैया लेहंव मैं भवानी तोरे नाव हो माँ। मैया लेहंव मैं भवानी तोरे नाव हो माँ। मैया लेहंव मैं भवानी तोरे नाव हो माँ। बहुत सुघर सर। सर, जाए के बेरा होवत हे, का कुछ संदेश देना चाहो अभी के ये जो युवा पीढ़ी है, नवा नवा जो कलाकार आत हे ओमन ला, और हमर चैनल के देखे जम्मो संगवारी मन ला? मैं आज के नवा पीढ़ी मन ला एक संदेश बहुत महत्वपूर्ण देना चाहत हूँ। आज के नवा पीढ़ी मन विकृत संगीत की ओर आकर्षित होवत हे, जेमा विकृति है, जेमा कोई रस नहीं है। मैं ओमन बर संदेश देवत हूँ कि ओमन हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला अपनावय। हमर छत्तीसगढ़ में ऐसे ऐसे लोकगीत है, कर्मा, सुआ, ददरिया, रीलो, जस गीत, एमन ला गाए में जो आनंद है, कोशिश तो करें, ओकर बाद ओकर आनंद, जब गाबे नहीं करही तो ओकर आनंद ला कैसे महसूस करही? तो ओमन ला आह्वान करत हूँ, निवेदन करत हूँ आज के कलाकार भाई बहिनी मन ला कि हमर मेन धरोहर है, हमर छत्तीसगढ़ के लोक संस्कृति है, लोक कला है, ओमन ला अधिक से अधिक गावें अउ प्रचार प्रसार करें। जी। जी। अउ आप मन ला एक आध ठन कोई गीत गाए के इच्छा होही तो बिल्कुल हमर दर्शक मन ला सुना सकत हो सर, जाए के बेरा। अच्छा जी, जी, बिल्कुल। ये मिथिलेश भैया गाना है। नदिया के तीर तीर हरियर बांसे ओ, नदिया के तीर तीर हरियर बांसे ओ, बिना चिन्हे पहिचाने वो नोनी तैं काबर हाँसे का वो मया ले ले। बिना चिन्हे पहिचाने वो नोनी तैं काबर हाँसे का वो मया ले ले। मया ले ले, मया दे दे पिरोहिल पीरित वाली का वो मया ले ले। मया ले ले, मया दे दे पिरोहिल पीरित वाली का वो मया ले ले। कोन तोरे पारा अउ कोने तोरे गाँव, कोन तोरे पारा अउ कोने तोरे गाँव, मया वाली तैं ह होबे वो बही बता दे तोरे नाव वो मया ले ले। मया वाली तैं हा होबे वो बही बता दे, तोरे नाव मया ले ले। मया ले ले, मया दे दे पिरोहिल पीरित वाली का वो मया ले ले। मया ले ले, मया दे दे पिरोहिल पीरित वाली का वो मया ले ले। बहुत सुघर सर, बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन कीमती समय निकाल के समय दे हो, गोठ बात करे ओखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। आपके बहुत बहुत धन्यवाद, मोर मितान चैनल के बहुत बहुत धन्यवाद दिलीप भाई, जेन दूर दराज से आप कलाकार मन ला खोज खोज के सामने लावत हव, देश दुनिया के सामने प्रस्तुत करत हव, ओकर जीवनी ल बतावत हव, ओकर बारे में बतावत हव। आप बहुत बहुत धन्यवाद के पात्र हव, मोर मितान चैनल, अउ आप ला बहुत बहुत धन्यवाद, आपके आभार। तो संगवारी हो, ये रहिन हमारे बीच में हमार छत्तीसगढ़ के वरिष्ठ लोक गायक उद्धव राम साहू जी, जेखर सन हमन गोठ बात करेन अउ जानेन इंखर बारे में। तो हमार ये इंटरव्यू, हमार ये गोठ बात आप मन ला कैसे लगिस, जरूर कमेंट करके बताहू। अच्छा लगिस होही त बिल्कुल ये वीडियो ला शेयर करहू, लाइक करहू और अच्छा अच्छा कमेंट करहू। मिलथन फिर अउ नवा कलाकार के संग में। देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।